नमस्कार दोस्तों, लोकसभा टाइम चैनल में आपका स्वागत है। आज हम सप्पाखेड़ी के अंदर डॉक्टर सिकम नैन छौकन के पास यहाँ बैठे हैं। तो आज एक बहुत बड़ा मुद्दा, दो-चार दिन पहले आपने सुना भी होगा कि एक बड़ौदा के अंदर प्रेस कॉन्फ्रेंस की गई थी खेड़ा खाप की तरफ से। उसके जो आयोजक थे सतबीर पहलवान जी और कुछ उसके खेड़ा खाप के मेंबर्स वगैरह थे। तो 29 तारीख को कसुण चबूतरे के ऊपर खेड़ा खाप की एक महापंचायत होगी वहाँ। तो सभी को, 28 जो गांव है, सभी को इनवाइट किया वहाँ। तो खेड़ा खाप के सतबीर पहलवान जो अध्यक्ष हैं, अध्यक्ष तो दो-तीन और भी बताए जा रहे हैं, तो उनके काफ़ी करीबी रहे डॉक्टर सिकम नैन छौकन जी बताते हैं कि सतबीर पहलवान जी, इसका खाप को इकट्ठा करने का मकसद क्या है, इसके पीछे क्यों ये खाप को इकट्ठा कर रहे हैं। तो अंदरूनी सूत्रों से ऐसा ही बताया जाता है कि सतबीर पहलवान शायद त्याग पत्र दें अपने पद से, तो वो तो अभी हमें पता नहीं है, लेकिन ये अभी तक गर्म है बात है। तो हम डॉक्टर सिकम नैन छौकन से इसके बारे में डिस्कस करते हैं। डॉक्टर साहब, आपके तो काफ़ी करीब रहे हैं सतबीर जी। जी। तो इकट्ठे रहा करते आप। हाँ। तो मतलब क्या कारण है जो आज वो ये एक सतबीर पहलवान की बात नहीं है या एक बरसोड़ा खाप की नहीं है कि या, हाँ, खेड़ा खाप की। खेड़ा खाप की। तो ये एक बात मान के चलो, बहुत से ऐसी खापे हैं जिसमें तीन-तीन चार-चार प्रधान हैं। और वो प्रधान ये नहीं है कि भई समाज का भला खातर हों, वो खुद का भला खातर हैं। घर की बही अर काका लिखणिया, मुंडासा मारै हैं, किसे राजनेता नै कह दे, मैं भी फलाणी खाप का प्रधान, मैं भी धिकड़ी खाप का प्रधान। खाप चौधरी तो वो होया करदे जो पहला टाइम में किसे भी राजनेता का पैर नहीं टेक्या करदे और मंच साझा करना तो बहुत दूर की बात थी। तो क्योंकि वो सामाजिक आदमी होवै, ना कि राजनीति की। जे राजनीति करनी है तो फिर के करें, वो जो खंडका बांध रखा है समाज का नाम का या उस खाप का नाम का, वो छोड़ देना चाहिए। तो जो खेड़ा खाप है, खेड़ा खाप के अंदर तीन-चार प्रधान है। पीछे भी एक नया बनाया था, अनूप है खटकड़ तै, पहला भी जो पुराने अपने बुजुर्ग है, कई हैं। दलेल खटकड़ है। दलेल खटकड़ है, एक सतबीर, मतलब कसुण का ही है। हाँ। तो एक सतबीर पहलवान हो गया, तो तीन-चार तो हमें जाणा हां। तो एक बात बताओ, एक पंचायत में चारों चले जावें, किसने बतावें खेड़ा खाप का प्रधान? अर या चीज मैंने कल देखी भी। कल देखी आपने? कल उचाना देखी कि वहां सतबीर बरसोड़ा भी जा रहा था और सतबीर कसुण वाला जो पंडित साहब है वो भी जा रहे थे। तो वो तो बुला दिए और वो सतबीर पहलवान नहीं बुलाया, तो वो उठ के भी चले गए। तो एक बात बताओ, इसा भी मंच हो सकै चार के चार बिक जाए। हाँ। तो इसका नुकसान है ना समाज को। प्रधान कौन सा ना बुलावै? अरे एक बात बताओ, बाहर की खापे आ रही है, चारां ना बुला नहीं सकते, क्योंकि एक के बंदा बोलना बहुत मुश्किल हो जाए। टाइम थोड़ा हुआ, 3-4 घंटे का, उसमें सारे खाप चौधरी भी बुलाने हुआ और जो आ रहे हों उनका भी मान सम्मान करना हुआ। तो बड़ी विडंबना है। तो मन्ने जो सुना उसमें ये चीज आई है कि भई मैं अपने समाज ने इकट्ठा करके ना और बता दूंगा, भाई मेरे पे इतने की निभा री, तम थारी ने निभा लो, चाहे किसी ने बना लो। कोई जरूरी नहीं है कि भई मन्ने बनाओ, किसी और ने, किसी नया ने बना लो, पुराना ने बना लो, जो हमने सुनी है। रही बात मेरे करीबी होने की, देखो मेहनती है, पर इसका बनाया होया खाया और जावे। बनाया होया खाया और जावे। हाँ, क्योंकि एक तो ये है कच्चे खाना के हैं। ये समझे नहीं पाते कि भई सामने वाला तेरा यूज करने लग रहा है। जो सही है वो उसने भी नहीं समझ पाते, गलत है उसने भी नहीं समझ पाते। यही हालात तो इनके गैल जाट आंदोलन में होया, यू होया किसान आंदोलन में। किसान आंदोलन में हम सिर पटक-पटक के मर गए कि ये लेके बैठेंगे तने, जमा नाम ले लेगा ना। एक खंडका तो स्पेशल सतबीर ने लोगां का पैरां में धरण खातर रख रखा था खटखड़ टोल पे। गलती कोए करे, खंडका ठाए यू फिरे। माफी यू मांगे। माफी यू मांगे, भई तेरे के मतलब फै री है, चलो मान लिया बड़ा आदमी है, बालक एक बार गलती करे, दो बार करे, तीन बार, जे एक बात बताओ, रोजे गलती करे नहीं, उसका नाम का किसा खंडका, उसके ना अपना घर तै बाहर काढो भी नुकसान नहीं होवे। एक दो बंदियां की वजह से सारा खटखड़ टोल का नाश कर दिया। विश्व स्तर पे खटखड़ टोल का नाम होया करदा और सतबीर सतबीर होया करदी। आज वो टाइम देख्या मन्ने कि पाछे बैठे नाम भी लेना पसंद नहीं करते लोग। कितनी बड़ी विडंबना की बात है। ठीक है, हमने काम करता देख्या है, आदमी ईमानदार, आदमी सही, पर इसका इस्तेमाल करया जावे, इसने लोगां का इस्तेमाल नहीं करना आंदा। लोग इसका इस्तेमाल करके ना, और फिर इसे जुकर दूध में तै माखी काढ के नहीं फेंक्या करे, नू फेंक दिए इसने। इसके गेला बन रही है माड़ी। पर एक बात बताओ, अपडेट तो रहना पड़ेगा इंसान ने, अपडेट क्यों नहीं रहे? अपन ने नू तो बेरा होना चाहिए इतना टाइम में भी कौन सही है, कौन गलत है। जाट आंदोलन में धोखा हो गया, एक बार धोखा हो जाए अगर आदमी के लिए, दोबारा तो शिक्षा ले। तो किसान आंदोलन में भी धोखा हो गया। और जब कोई नू कहे पंचायत कर कर के भाई फलाना है, तीन पंचायत करी हमने, एक बड़ौदा करी, दो खटखड़ करी, हमने बताया भाई नू नू नाश होने लग रहे हैं, फिर भी नहीं आँख खोला तो करे के, करके इस्तेमाल और तो आज मजे मारने लग रहे हैं। इसने खोएगी, इसका बुढ़ापा खराब कर दिया, क्योंकि जो इतने साल में कमाया था वो सारा खराब हो गया इसका तो। और वह आज वही बात, आज भी गामां में चंदे मांगते फिरे हैं, वो नूने नी कमेटी नूने बना ली, नूने नी नूने बना ली, खाण आला ने तो खाण का बहाना आवे। तो मतलब इसको बदनाम किया गया? नहीं, बदनाम करया गया जी, बदनाम इसलिए करया गया क्योंकि समझ में नहीं आई इसके। यू अब एक बात बताओ, चोरां का गिरोह में अर चोरां का सरदार बैठ्या होगा तो फिर बदनाम तो होए होगा। सरदार चोरी कोनी करदा, सरदार तो बैठ्या बैठ्या था। चोरी तो चोरां ने करी, पर सरदार बदनाम हो गया। कुछ इसका पल्ले भी लग गया थोड़ा बहुत माल? ना जी, इसका तो कोई तेल तो गला दियो तो बेशक, मन्ने तो लगदा नहीं। नहीं, वो कह दे खाएगी और नहीं, देखो, कहण ने तो मन्ने भी कह दे हैं, न्यू बोल्या के खाएगी, खाएगी, खाएगी। बता के खाएगी, कदे आए नहीं गए नहीं, म्हारा तो कदे हमने तो न्यू भी नहीं देख्या हो। कड़े तो अठन्नी आवे थी, कड़े चवन्नी आवे थी, हमने नहीं देखी जी। और सबसे बड़ी बात, खाई है कि ना खाणी, खाया जी, वो तो जाणा इसका देह धर्म, क्योंकि इसके पास पैसा नहीं था, पैसे का मामला में कोई दूसरा बंदा बैठा था। अच्छा। इस तै किमे दिया है कि ना दिया, हमने बेरा नहीं। एक तेल का तो थोड़ा सा सुण्या था। हाँ, बाकी ये है कि इसकी छत्र छाया में होया सारा सब कुछ, इस चीज ते नहीं मना कर सकते। जे ये वो दो चार जो गलत लोग थे नहीं, उनती काढ देंदा नहीं, खटखट टोल का जो नाम था नहीं विश्व स्तर पर, वो भी बच जांदा, इसकी साख भी बच जांदी, और हमने भी नहीं धक्के खाणे पड़े थे, जगह जगह धरने लाणे पड़े थे, दिहाड़े भरने पड़े थे। जो ये टोल को तोड़न का जो मेन कारण रहा ना, ये समझ नहीं पाया कि इसके खिलाफ राजनीति करी जाण लग रही है और इसको मोहरा बनाया गया है। हमने तो समझ में आ गई थी भाई मोहरा बन गया यू, और हमने तो समझाया भी जी पंचायत करके, कोनी समझ में आई। इब नई पंचायत में समझ में आई जी, हम तो हाथ जोड़ के आ गए भाई, नफा टोटा थारा, हम तो हमारी इज्जत बचाए चाले, पछला दिन आपका कुछ नहीं बचना, वो काम हमने कल देख्या। कल भी इस तरह खटखट टोल की तो बात चली गई, किसान आंदोलन में धोखा इसके साथ, बताऊंगे पैसे अच्छे किसके पास यार, ऐसा सुनने में आती हैं बातें। तो मतलब ये तो बदनाम बदनाम करने में रहा। अच्छा, इब खेड़ा खाप के भी तीन चार वहाँ आ गए प्रधान। जी। इब खेड़ा खाप किसकी प्रधान मानना है, विषय ये है। मैं तो एक बात मान सकूं जी, जैसे ये चार सै नहीं, चार सै, पांच सै, जितने भी हैं, इनमें तो एक भी ना बनाओ, नया बना लो। नया बना लो। और इसा बढ़िया इंसान ने बना लो जो खाप का नाम ना ऊपर ले जाए। जो फिलहाल हालात हो रहे हैं नहीं भाई, मैं भी चौधरी, मैं भी चौधरी, चौधर छोड़ने कोई तैयार नहीं और काम करने कोई तैयार नहीं। समाज के अंदर उस बंदा ने लेके आओ जो राजनीतिक मंच पे अपना खंडका ने झुकावे नहीं। उसका भरना है कि राजनेता कितने ही झुकाओ, पर यदि हम किसी राजनीतिक मंच को साझा करते हैं या किसी राजनीतिक पार्टी को अपने लिए काम के लिए जाते हैं, तो वहां फिर खाप चौधरी का कोई औचित्य मैं नहीं मानती रहता है, क्योंकि खाप चौधरी का मतलब होता है सुप्रीमो, उस खाप का सबसे बड़ा इंसान जिसके अनुसार वो उस खाप को प्रमोट करता है। यदि वो उन चौधरियां का, एक बात बताओ, लव इन रिलेशनशिप है, लव मैरिज है, समलैंगिकता है, ये कानून क्यों बनाए सरकार ने? एक एक खाप में चार चार चौधरी बना दिए, ताकि ये आपसरी में भिड़े जावें और तमने जो कानून लागू करने हैं ना कर दो। कर दो। हाँ, और इसे चीज का सरकार आज फायदा ठा रही है। जे सारे चौधरी ना तो किसी नेता का बारने पैर टेके, ना इनके मंच साझा करे, और इनकी जात नहीं पूछे, और गामा गेला धरने लाए दे, एक बात कह दे बे, जे म्हारा गाम में जुई बड़ेगा, जुई सरकार के गेला विधानसभा और संसद में बात करके आओगा, नहीं म्हारा गाम में बड़न की जरूरत नहीं, मैं गारंटी दूं, सारा सौदा कोडा हो जाएगा। सरकार का सौदा के है? सौदा ही कुछ कोनी, इन खाप चौधरियां ने घोर गया घणा तो सिस्टम। चार चार पांच पांच चौधरी बन के ना, कोई कड़िए जाएगा माला घाला, कोई खाप चौधरी का के मतलब किसी राजनेता को माला घालने का? समय की बात है। देखो, आज पूछ थोड़ी कम है, एक समय वो भी था, बोला समय कर रहा है, नर के कर ले। जी, और आगे नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। तो जिस तरह ओम प्रकाश चौटाला सीएम रहा कई साल, जी। सीएम घराने में पैदा हुआ, देवीलाल रहा, जी। खटखट टोल पर उसको बैठने लिए कुर्सी नहीं दी थी वो। बिल्कुल, बिल्कुल। वो भी सतबीर पहलवान था। पता है क्या है जी? इतना बड़ा नाम था उसका। नहीं, वो नाम क्यों था उस टाइम के था, एक मतलब जो नू नहीं कह क्रांतिकारी लोग उसके पीछे खड़े थे। वो क्रांतिकारी लोग तो एक एक करके चुग चुग के बाहर काढ दिए महाराज जी से तो। और ओड़ा में दलाल बढ़ गए, जिनती मतलब समाज का भी पीसा खाया, सरकार का भी पीसा खाया, विदेशां का पीसा आया वो भी खाया, छोड़्या ही नहीं जी, कूलर छोड़्या ने, कोई तप्पड़ छोड़्या ने, कोई ओ के करे टप्पर छोड़्या, कुछ नहीं छोड़्या। उनती तो सारा सौदा जो मिला ले गया। जो मिला वो ले गया, और जिसने जो थ्याया वो ले गया। किसी ने पीसे थ्याए, किसी ने टप्पर थ्याए, किसी ने कुछ थ्याया, किसी ने कुछ थ्याया। सतबीर ने क्या थ्याया? सतबीर ने तो मन्ने नू लागे, अगर तो बदनामी बदनामी थ्याई हो, बाकी तो कुछ नहीं थ्याया। मन्ने लगदा नहीं जी इसने थ्याया है। बाकी चाहे जे मान लो कोई 2-4 लाख रुपये मिल भी गए होंगे नी, इतनी मेहनत करे, सारा दिन गाड़ी घुमाए फिरे, के तेल भी नहीं पूरा होंदा हिसाब लावा तो। हाँ, या बात जरूर है कि मोटा पीसा था और यू उसके संरक्षण में था। वो किसने खाया, क्यों खाया, कितना खाया, वो तो आपने देखा एक दूसरे के कुत्ते भी तारे थे पाछे। मेरा प्रेस कॉन्फ्रेंस भी हुई जिस टाइम मैंने शुरू में कहा था, भाई अड़े इतने पीसे हैं और ये लोग इसमें गलत कर रहे हैं। उस टाइम खुद उचाना और पूरा हरियाणा ने नू कहा था, भाई गलत है। और मैंने उस दिन बता दिया था, भाई नू नू हो रहा, मैंने पहले पतरा पाड़ दिया, और मैं पिछला दिन ये कुर्ते तारेंगे, वो कुर्ते उतरे। फिर मैंने ये एक चीज का और इशारा करया था, मैं भाई मामला और बिगड़ बड़ा, मैं कह नहीं सकती, भगवान ना चाहे तो वह भी आगे आएगी। तो यह बात है कि ये चीजें सतबीर जी सीख नहीं पाए, सतबीर पहलवान। मतलब जो जाट आंदोलन में वो चेक वाला मामला आपने देखा होगा, पंचायत होती फिर है, रुपये तो ले गया वो यूपी वाला, अर पंचायत आड़ा जोड़दा फिरै, अर केस भुगतदा फिरै सतबीर। तो मतलब आदमी कहीं से तो शिक्षा लेवै। इब खटखट टोल म्हारै धक्का लग गया था, मेरी बात सुनो जी, मेरी जिंदगी में पहला धक्का था समाज में। चलो मान लो पार्टियां की अलग चीज। हम उसे टाइम संभल गए, भाई तो मामला कुछ और है। आज ला दो ना कोई किसी भी मामला में हाथ, देश आया, टांग खींचणिया, पैर खींचणिया, के बेरा के के कहणिया, सारा देश रह गया पाछै। आज भी सिक्कम तो पहला भी जाके आंदोलन में सबतै पहला खड़ी हुई थी, आज भी खड़ी है। क्योंकि स्टैंड बनाणा पड़ै इंसान नै, अपनी जो मतलब नीति है वो बताणी पड़ै लोगां नै, भाई या तो मेरी नीत है, या मेरी नीति है, या मेरे करण की मन में। नीति तो ठीक होगी तकरीबन, ये मेरा तो ख्याल ये हो गया कि इस्तीफा दे दो, सबसे पहले बाहर खड़ी हो, अंदाज आया है। बिल्कुल बढ़िया है, इस्तीफा दे क्यों दे। इसका हार्ट में भी दिक्कत है, नहीं, न्यू है ना जी, उम्र हो रही है। हाँ। और थ्याया कुछ सही नहीं, बुराई है, बुराई थ्याणे है और बुराई और मिलेगी। नहीं, थ्याणा तो सामाजिक कामां में थ्याणा तो कुछ नहीं होता है। पता क्या है जी, सामाजिक कामां में थ्याओ कुछ ना, बदनामी ना लेकर बड़ो। बदनामी ना मिलो, हाँ। ठीक है ना जी। अगर अच्छा ना हो तो बुरा भी ना हो। बुरा भी ना हुआ। चलो, इब हमने कौन सा एड़े कोई पलड़ भर के दे के गया, पर बात यह है कि बदनामी ना मिलो, यही बड़ी बात है। अपनी साख को बचाए रखना सबसे बड़ी बात हो है समाज के अंदर, वो साख नहीं बचा पाएंगे। अच्छा, क्या लगता है आपको 29 तारीख को जो मीटिंग यहाँ होनी है, खाप की जो बैठक होनी है वहाँ पर, जो पंचायत होनी है, तो उसके अंदर कुछ जो खाप के प्रतिनिधि या जो आसपास के गाँव के जो लोग आओगे या नहीं आओगे? वो तो देखो वही बात है जी, यदि लोगां नै नू होगा अक भाई यू घणा ए सांग खिंड रहा है, हाँ, बदनामी खिंडण लग रही है, और उसको संगमाणा, नू कह कर खिंड जाया करै कोई चीज, कोई बात नहीं, और उसने संगमाणा है। मैं तो ये कहूँ, नहीं भी आवे नहीं तो आणा चाहिए। हाँ। आया कहना है, अर एक प्रधान उनती चुन लेणा चाहिए और सारे पछलियां तै इस्तीफा दिवा दियो, किसे नै अच्छा करया हो चाहे माड़ा करया हो, आगे या जरूर लगा दे अक भाई जो आदमी राजनेताओं कै जावेगा और कई करा राजनेताओं से मिलेगा। देखो, संगठन के रूप में मिलना, एक अपनी खाप को ऊपर ले जाने का खातर मिलना, वह एक अलग बात है। पर्सनल काम का खातर नहीं मिलेगा और किसी का स्टेज साझा नहीं करेगा। और एक और है इस आप वाली खाप में, तो आप में तो गोत्र का भी प्रधान बना रखे है। गोत्र का कद प्रधान होने लग गया? जो खापें होती हैं, सर्वजातीय होती हैं, उसमें सारे धर्म, सारा सब कुछ आ जाए उसमें। जात पात का तो मतलब ही नहीं होता। सर्वजातीय खाप होती है, पर उसमें न्यू बोला यू गोत्र का प्रधान सै और न्यू बोला यू खाप का प्रधान है। भाई, कोई बात है के? मतलब, खंडके बंदे ना तो प्रधान बनेगा के? प्रधान तो आपे बन जाएगा, जे असली काम करोगे, बढ़िया काम करोगे तो घर बैठे प्रधान आदमी तो। तो ये जो है नी, ये गोत्रां के प्रधान बनाने बंद कर दो और खाप का एक प्रधान बना लो, और जो खाप की अच्छी माड़ी नै संगवा सके और समाज में इस खाप नै आगे ले जा सके, बढ़िया खाप है। और पाछे एक लेटर सा भी देखा था मैंने, उसने लिख रखा था, जो कसुण वाले जो पंडित जी हैं, ये सतबीर जी ने, अक भाई के करें, ये तो गाम में कोनी आंदा। बरसोला तो। बरसोला तो खेड़ा खाप में। खेड़ा खाप में कोनी आंदा। कई कमेंट्स भी देखा, हाँ। बहुत देखी है मैंने। भाई, वो गाम में नहीं आंदा। गाम में नहीं आंदा। पहला मैंने कहा कि भाई, वहाँ 14 दे थे, 18 दे थे, इनती 28 कर दिए। वो एक उसकी भी बात हुई थी, न्यू बोला जी, म्हारे दो गाम म्हारा में आवे तो माजरा खाप में, ये तो खेड़ा खाप में आंदे नहीं, इनती कुकर गिण रहे हैं। मखा जी, या बात तो आप 29 ने मीटिंग उड़े जाके पूछ लियो। हाँ, श्यामी कोनी पूछता कोई बात? श्यामी कोई पूछता नहीं, कमेंटां में पूछे, तन्ने मन्ने पूछे, तन्ने मन्ने के पूछना है जी, उड़े पंचायत है, पंचायत में जाके पूछ लियो। अच्छा है तो भी, माड़ा है तो भी, नेमा धर्मी हो जो चाहे अपना घर में। लागे, उड़े पंचायत में बहुत कम आदमी आऊंगे थे, मेरा अपना पता के है जी, लोगां के समाज में बेरा के है, म्हारा आला समाज ने एक काम कर लिया, पहला तो लोग मुंह पे कह दिया करदे, इब तो कंधे तो है कोनी, कन्नी काट ले हैं, ना अच्छा कंधे ना माड़ा कंधे। इब दूर सही को सही कहने वाला नहीं ना, ना, सही को सही कहने वाला नहीं रहा जी, सही को सही कहे तो धमकी आवे, कौन कहे सही ना सही। मन्ने कह दिया था, मन्ने धमकी देने लग गए थे, दूर क्यों जाओ जी, मेरी खुद की खाप है या दाड़न खाप, इसमें तीन प्रधान है, कई बार मीटिंग हो ली, कई बार चौंचले हो लिए, भाई एक बनाओ इस प्रधान। एक बनाओ, एक नहीं बने आज तक। पर वो के हो रहा है, वो भी तो राजनीति एक अथर हो रहा है। प्रधान हाँ, अरे वो चक्कर भी रह के है, कुछ नहीं, म्हारा तो खापे इसने वीरेंद्र ने ले रखी है गोदी में, इसे के आदमी है उनती, चाहे वो एक गाड़ी वाले हैं, चाहे अगला ड्राइवर ना बनाए दो प्रधान, चाहे पछला ना बनाए दो, उस एक गाड़ी का ही सौदा बना, बैर का तो बनता नहीं। फिर जे कह दे, फिर इनती कह लिया हुआ है, मैं तो कह दूं कई बार, मैं भी क्या की प्रधानी है, प्रधानी वाला कोई सौदा कर तो कोनी रहे, चाहे तो नू बता दो भी तुम यू चीज कर रहे हो। अब आपने देखा होगा पीछे आड़े नायब सैनी बुला रखे था हमारी ये खाप में, और ओड़े अपना वो साझा करने लग रहे थे, मांगण लागे, मांगो तो कम से कम एड़े कॉलेज मांगो, एड़े मांगो तो कम से कम महिला कॉलेज मांग लेंदे आप, डकल माइनर तो हम लगातार आंदोलन करे आपने भी रहा, 24-25 गामा का लागा है पानी, पानी मांग लेंदे, स्टेडियम मांग लेंदे, और बहुत चीज थी मांगण ने। और चबूतरा का चक्कर काटे गए कि इसका दीवार बनाए दे, इसका कमरा बनाए दे, इसका बाथरूम बनाए दे, इसका वह के लगा आजकल सोलर प्लेट ला दे, ये तो आऊं नहीं दे देगी खाप। खाप पे मीटिंग भी बहुत कम हुआ, पांच चार आदमी बटले करा, वही फैसला करते हैं। पता है क्या जी, खापां का मामला रहा नहीं। खाप जब मनोज बबली वाला कांड होया था ना, हाँ, उसके बाद खापों का मामला जमा खत्म हो गया था। और खापें धीरे धीरे ससकण लाग रही हैं। उसमें के हो रहा है, खाप चौधरी भी आज अपनी चौधर नहीं बचा पा रहे। एक तो वो धरातल तै जुड़े नहीं रहे, काम नहीं कर रहे धरातल पे, और दूसरा के है, कानून इसे हो गया, वो कुछ इंटरफेयर भी नहीं कर सकते। अच्छा, कानून इतने तकड़े हो गए कि वो इंटरफेयर नहीं कर सकते। जिस चौधरी के घर में नहीं चल रहा, वो बाहर के कह के आवेगा? मन करे न्यू कह दे, तो तेरे ला तो संभाल ले, तो सिस्टम खराब हो रहा है। दूसरा यह है कि हमारा कल्चर ही बदल गया जी, खापां आला मामला ही नहीं रहा, अब आ गया संगठन आला। ईब सरकार ने एक चीज और कर रखी है, जाट आंदोलन में जो ये खाप आले पिट्टे थे नी, इनती किसानों को हवा दे दी, न्यू सोचा ये अपना किमे नहीं करने के, राम रोला हा करेंगे। पर जब ये तीन काले कानून आए नी, और जो ये मुंह की खानी पड़ी प्रधानमंत्री ने, ईब इसका मन में न्यू है रही है, इन किसानां का तोड़ यू है कि थोड़ी सी खापां ने हवा दे दिया। सिर्फ हवा देने की बात है, उसने उस तै मरवा दे, उसने उस तै मरवा दे, आनी जानी कुछ नहीं। चाहे खाप हो, चाहे किसान संगठन हो, चाहे कुछ भी हो, मामला नहीं कंट्रोल हो इन चीजां तै लोग भी ऊब लिए हैं, लोग नहीं, मेरी बात सुनो जी, एक बात बताओ, 6 साल तो मन्ने, 5-6 साल हो गए मन्ने। आज हिसार आइए, आज उचाना आइए, आज नरवाना आइए, आज जींद आइए, मतलब मैं 2000, 2500 आदमी है, चाहे उनती चंडीगढ़ बुला लो आप, चाहे उनती दिल्ली बुला लो, चाहे उचाना बुला लो और चाहे नरवाना बुला लो, मैं चेहरे हैं ना, ये लोग लगदे नहीं। लगदे क्यों नहीं? धरातल पे कोई काम करदा ही नहीं। अच्छा, काम की तो बात करनी, पावर नहीं होती। तो मतलब कहने की बात है, जे किसी का परेशानी हो जाए ना, किसी के घर में कोई दिक्कत हो जाए, कोई रोला रपटा हो जाए, तो ये पंचायत अच्छी लागे, हमारा फैसला करा दे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। नहीं, इन्हें को पूछता भी कोनी। सही बात है, आज भी पंचायती फैसले बहुत बढ़िया होते हैं। बढ़िया होते हैं फैसले। बिल्कुल बढ़िया होते हैं। मैंने कई फैसले इसे देखे हैं जिसमें कोर्ट भी नहीं समझौता कर पाता और खापे रल मिल के बच बचाया कहना, क्योंकि उनती बेरा हुआ है भाई, कड़ियां न कड़ियां तै बेरा पड़ जाए, खोट किसमें, दो उसने कवें, दो उसने कवें, उसने दाबा, कोई उसने दाबा, काम चल जाए है। पर खापां का जो भूमिका वो एक्चुअल में होनी चाहिए, वो एक्चुअल में नहीं है, वो खत्म होने लग रही है। जब तक खापां का चौधरी एक नहीं होंदा, जब तक ये सत्ता के मंचां पर चढ़ना नहीं छोड़ दे, जब तक इनका समाधान नहीं हो सकता और ना इनका भला हो सकता। और समाज का तो भला कड़ै हुआ था जी, जिसका मुखिया ये मतलब ढंदा पड़दा फिरे नी, तो उनके घर के बालक तो फिर गोडरियां चाल लेंगे, भी गोडरियां चालना है फिर और अन्य लोगों तो। ये हालात है जी हमारे। धन्यवाद जी सिकम नैन जी, आपने खाप के ऊपर बहुत बढ़िया वक्तव्य पेश किया।